ंसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णा न्यन्यानि संयाति नवानि देहे वा सांसि जीर्णानि यथा विहाय वासांसि अनुस्वारद उच्चारणे व रीति बर वासांसि जीर्णा जीर्णा ए दीर्घ नियथा विहाय वासांसि जीर्णा नियथा विहाय नवानि गृह्णाति नरूप गृह्णाति गृह्णाति गृहनन्तर अर्धः पूर्तिर्णा दीर्घ मुन्देति रस्व नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णा रस्व दीर्घ मेले गमन को तथा शरीर ಸೈಯಾತಿ ನವಾನಿ ದೇಹಿ ನ್ಯನ್ಯಾನಿ ನ್ಯನ್ಯಾನಿ ಸೈಯಾತಿ ಸಂಯಾತಿ ಅನುಸ್ವಾರದ ಉಚ್ಚಾರಣೆ ಕಡೆ ಗಮನ ಕೊಡಬೇಕು ಸಯ್ಯಾತಿ ನವಾನಿ ದೇಹಿ ದೇವತೆ ಹಿ ಎರಡು ದೀರ್ಘ ನೋಡೋಣ ಪೌತಿ ಶ್ಲೋಕ ಮೂಲಗೀತೆಯ ಪ್ರಕಾರ सांसि जीर्णानि यथा विहाय न वानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णान्य सय्याति नवानि नैनं नैनञ्छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावकः न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं छिन्दन्ति नैनं छिन्दन्ति ತೀರಸ್ವ ಬರಬೇಕು ಅಂದರೆ ಮುಂದಿನ ಶಬ್ದ ಶಸ್ತ್ರಾಣಿ ಅದಕ್ಕೆ ಜೋಡಿಸಿ ನೈನಂ ಛಿಂದ ಶಸ್ತ್ರಾಣಿ ನೈನಂದಹತಿ ಪಾವಕಃ ನೈನಂದಹತಿ ಪಾವಕಃ ನ ಚೈನಂ ಇಲ್ಲಿ ನ ಈ ರೀತಿ ನಾನ ದೀರ್ಘ ಮಾಡಬಾರ್ದು ನ ಚೈನಂ ಈ ರೀತಿ ಮಾಡಬಾರ್ದು ನ ಚೈನಂ ಈ ರೀತಿ ಬರಬೇಕು ನ ಚೈನಂ ಕ್ಲೇದಯನ್ ನ ಚೈನಂ ಅನುಸ್ವಾರದ ಉಚ್ಚಾರಣೆ ಕವರ್ಗದ ಅನುನಾಸಿಕದ ರೀತಿ ನ ಚೈನಂ ಕ್ಲೇದಯನ್ ಕ್ಲೇದಯನ್ ತ್ಯಾಪೋ ಕ್ಲೇದಯನ್ ಎನಂತರ ಅರ್ಧನ ಕ್ಲೇದಯನ್ ಮುಂದೆ ತ್ಯಾಪೋ ನ ಚೈನಂಕ್ಲೇದಯಂತ್ಯಾಪೋ ಮಾರುತಃ ಮಾರುತ ನಶೋಷಯತಿ ಈ ಶಬ್ದದಲ್ಲಿ ಮೊದಲು ಶ ನಂತರ ಮೂರ್ಧನ್ಯ ಶ ಬಂದಿದೆ ನಶೋಷಯತಿ ಮಾರುತಃ ನೋಡೋಣ ಪೂರ್ತಿ ಶ್ಲೋಕ ಮೂಲಗೀತೆಯ ಪ್ರಕಾರ नैनं नै छिन्दन्ति शस्त्राणि नैनन्दहति पावकः न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः अक्लेद्यो शोष्य एव च नित्यः सर्वगतस्थाणुर् अचलोयं सनातनः अच्छेद्यो यमदाह्योऽयम् अच्छेद्यो अर्द पूर्तियो अच्छेद्यो यमदाह्योऽयं यमदाह्योऽयम् दानन्तर अर्धः पूर्तियो संयुक्ताक्षर ब अच्छेद्यो यमदाह्योऽयम् अक्लेद्यो शोष्य एव च अक्लेद्यो मेले मेले आघात शोष्य ಮೊದಲು ತಾಲವ್ಯಶ ಓಕಾರದೊಂದಿಗೆ ಮುಂದೆ ಅರ್ಧ ಮೂರ್ಧನ್ಯ ವರ್ಷ ಮತ್ತೆ ಪೂರ್ತಿಯ ಶೋಷ್ಯ ಈ ರೀತಿ ಬರಬೇಕು ಅಕ್ಲೇದ್ಯೋ ಶೋಷ್ಯ ಏವಚ ನಿತ್ಯ ಸರ್ವಗತಸ್ಥಾಣುರ್ ಅಚಲೋಯಂ ಸನಾತನಃ ನೋಡೋಣ ಪೂರ್ತಿ ಶ್ಲೋಕ ಮೂಲಗೀತೆಯ ಪ್ರಕಾರ छेद्यो यमदाह्यो यमक्लेद्यो शोष्य एव च नित्यः सर्वगतस्थाणुरचलोऽयं सनातनः